चलो प्रणाम। खेसारी लाल यादव के एगो गाना आयल काल्हू और गानवा दर्दे में गर्दे ऐसे कुछ गाना बाटे। ये ग्लोबल म्यूजिक जंक्शन से आयल बा, अजय बच्चन लिखले बाड़न। म्यूजिक बाटे उनकर है जेकर म्यूजिक चलेला भोजपुरी इंडस्ट्री में, और गईले बड़ी करिश्मा कक्कर खेसारी लाल के साथ है। एक गानवा के लोग बड़ी शिकायत करता मर्दे, सब लोग कहता कि म्यूजिक कहीं और चलता आ लिरिक्स खेसारी लाल यादव गावत रहन कहीं, समझे में देखिए अब कि साला गाना है कि का है, साल के पहले के गाना है या इतना बड़का खराब निकली मर्दे, उम्मीद ना रहे। कुछ लोग गरियावे के चाहता, कुछ लोग कहता आर्या शर्मा चुतिया आदमी बाटे, निमन म्यूजिक ना बनावेला। ये बात तो अगर खाली इस बात के खंडन करे के बाद अगर हमरा, तो हम ये कहें कि देखो जहाँ क्वांटिटी ज्यादा होखेला ना वहाँ क्वालिटी ना मिलेला, क्वालिटी के उम्मीद ना करेगे। सबसे पहला बात का है कि आर्या शर्मा के म्यूजिक बुझाता रहो, खेसारी सब म्यूजिक होता, आर्या शर्मा के मैक्सिमम 99% म्यूजिक आर्या शर्मा गावलन। और जितना भी भोजपुरी में नयका पुरानका से लेके जितना गायक बाड़न सब के सब आर्या शर्मा का लग चल म्यूजिक ला। अब एगो आदमी बाहर इंचो तो रोज 5 गो 6 गो 10 गो 20 गो 50 गो म्यूजिक बनावत आटे मही 30 के 30 दिन। अरे म्यूजिक ओकरा घर में बनता आँच गैस पर चूल्हा पर। अरे म्यूजिक के ट्रैक होखेला यार, कितना म्यूजिक बनाई आदमी यार। तो वही में तनका मनका एने ओने घुमा उमा के चोरा उड़ा के बॉलीवुड से कोनो कहीं से कॉपी टॉपी कर करके यही जगह म्यूजिक बनेला। तो आर्या शर्मा के स्पेशली बात करवा लोग उनका म्यूजिक के, तो सीधा बात एगो बात 100 बात की एगो बात कि जहाँ क्वांटिटी ज़्यादा होखेला वहाँ क्वालिटी ना मिले मेरे दोस्त, और जहाँ क्वालिटी कम रहे क्वांटिटी कम रहेला वहाँ क्वालिटी मिलेला। हमारा भोजपुरी इंडस्ट्री में तो खास तौर पे खेसारी लाल यादव का लगे तो क्वांटिटी के भरमार बात है, क्वालिटी कहाँ से मिले। लेकिन ये बात के थोड़ा सा हम साइड कहे तनी, मोस्ट इंपॉर्टेंट सबसे जरूरी बात ये वीडियो में टॉपिक में दर्दे में गर्दे जो गाना बाटे, ये गाना के बारे में जितना लोग भी रिव्यू करता टे में कुछ लोग कि गाना के म्यूजिक कहीं और जाता, लिरिक्स गावत रहन खेसारी कहीं और, मैच नहीं करत। गाना साल के पहले का गाना उम्मीद एकदम हमार टूट गेल, दिल टूट गेल, खेसरिया बेकार गाना गा दिलक। जे लोग भी बोलता हमार भाई, हम तो ये कह चाहता नहीं कि इतना भी खराब गाना नहीं है। ये गाना लोग के फेसबुक पर हम पोस्ट देखे लगनी, यूट्यूब पे मतलब पोस्ट देखनी, तो हम कहनी यार कि कौन गाने के बारे में चर्चा होता, तो फिर देखनी ये गाना आए रहे। तो ये गाना के हम जाके सुननी, आजकल हम गाना सुनत नहीं थी, नया गाना होता तो हम इतना पहले रहे कि वीडियो बनाई तो हर गाना के सुनी पहले एकदम आते ही। लेकिन अब हम इन सब चीज़ पे टाइम ना दिले, टाइम नहीं उतना। लेकिन देखनी है पोस्ट जाके सुननी है यार। तो म्यूजिक और भाई म्यूजिक हमारा लगा था कि जौना आदमी के म्यूजिक के समझ नहीं खे, म्यूजिक के समझ नहीं खे, खैर समझ हमरो नहीं खे, लेकिन बहुत बा नहीं खे, लेकिन तनका मनका बा जौन की हमरा ला बहुत बा। और लोग के जो म्यूजिक के समझ रखता, म्यूजिक इंडस्ट्री से बिलोंग करता, ओकरा सामने बिल्कुल नहीं खे, लेकिन हमरा ला बा समझ कहे कि म्यूजिक में इंटरेस्ट हमर जब हम 7-8 साल के रही तबे से बाटे, और तबे से हम सब में रही ले, तो इतना नॉलेज तब बा कि म्यूजिक के समझ बा कि हम कौन म्यूजिक कैसन बाटे, और वो में भोजपुरी से बानी हम भाई तनी ईयरफोन में लगा के गाना के सुनिया लोगे। इसका म्यूजिक इतना खराब नहीं है दोस्त, बहुत अच्छा म्यूजिक बा। गाना और म्यूजिक एकदम जगह पर बाटे, कोनो एने ओने निखे गए, बस समझला के फेरी बाटे। हर बेर खाली वटलाली से रोटी चाट के आ ये उम्मीद रही तो कैसे अच्छा लगी। गाना अच्छा बा, म्यूजिक भी अच्छा बा, इमें हई वाला म्यूजिक दिया बीच बीच में। मतलब हम म्यूजिक के पढ़ाई नहीं करते, एकरा के टेक्निकल भाषा हम बता नहीं सकत, लेकिन म्यूजिक में बहुत जबरदस्त बाटे। जौन मेन लाइन का लगे बाटे, जौन हुक लाइन की का कहल जाला ओकरा के पंच लाइन, म्यूजिक बढ़िया बाटे। म्यूजिक में कोनो उतना दोष नहीं है, उस तरह की क्वालिटी नहीं है, काहे कि क्वांटिटी ज़्यादा बा, लेकिन इतना भी खराब नहीं कि जितना एकरा के बतावल जाता है। ठीक बा, दर्दे में गर्दे जौन गाना बा नीलम सिंह का संग आयल बाटे खेसारी लाल के वीडियो सॉन्ग ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे, गाना इतना खराब नहीं है। हम जब वीडियो बनाते हैं रात के तो 8 नंबर पर ट्रेंड भी करता चाहिए, अभी मिलियन व्यूज नहीं गए, कुछ लोग अच्छा नहीं लगत, लेकिन गाना इतना खराब नहीं है जितना बतावल जाता है, गलत न्यूज फैलावल जाते थे। ये बाकी लोग का अश्लील गाना पसंद आवता थे, अश्लील म्यूजिक पसंद आवता था, निमन कहाँ से पसंद है गाना। ठीक बात, जितना भी लोग देखा था वीडियो को शेयर करिए लोगी, जाकर ध्यान से ईयरफोन लगा के गाना सुनिए लोगी। गाना इतना खराब नहीं है, गाना बढ़िया बाटे। खेसारी के गाना के जानते बड़ा लोग खराब आवे तो हम विरोध करी ले, लेकिन ये गाना के हम अगर सपोर्ट करता नहीं, ये गाना के हम कहता नहीं कि ना म्यूजिक अच्छा बाटे, तो कुछ ना कुछ बात बाटे तभी नहीं कहता नहीं भाई। तो खेसारी के जितना भी देखे वाला लोग बा, चाहे वाला लोग बा, ये सपोर्ट करो गाना के, गाना अच्छा बाटे, देखा लोगी। ये वीडियो को शेयर कर लोगी, चैनल पर नया बड़ा लोगी, चाहे सब्सक्राइब नहीं कर लोगी तो सब्सक्राइब करो, वीडियो आवत रही।